मेहंदी रचेगी मेरे हाथ, सजन आए हरे हरे। मेहंदी रचेगी मेरे हाथ, सजन आए हरे हरे। सजन आए मोरे अंगना, अंगना, अंगना। मेहंदी रचेगी, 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 रचेगी। मेहंदी रचेगी तेरे हाथ, सजन आए हरे हरे, हरे हरे। आए पवन पुरवा तू आए, हे आए पवन पुरवा तू आए, घर आंगन महकाए। आए पवन पुरवा तू आए, आए पवन पुरवा तू आए, घर आंगन महकाए, सजन आए हरे हरे, हरे हरे। मेहंदी रचेगी तेरे हाथ, सजन आए हरे हरे, हरे हरे। खुशियाँ मैं ना फूली समाऊं, अरे खुशियाँ मैं ना फूली समाऊं, मैं ना बण उड़ जाऊं। खुशियाँ मैं ना फूली समाऊं, खुशियाँ मैं ना फूली समाऊं, मैं ना बण उड़ जाऊं, सजन आए हरे हरे, हरे हरे। मेहंदी रचेगी तेरे हाथ, सजन आए हरे हरे, हरे हरे। मेहंदी रचेगी तेरे हाथ, सजन आए हरे हरे, हरे हरे। मेहंदी रचेगी मेरे हाथ, सजन आए हरे हरे। मेहंदी रचेगी तेरे हाथ, सजन आए हरे हरे, हरे हरे, हरे हरे। मैं भी। आ गए बाबले, शुरू हो जा। आप तो मेरे राम सो डॉक्टर साहब, आप तो मेरे भगवान सो। आपकी दवाई से एक ही दिन में कतई ठीक हो गया। Yes, because I am Doctor Khowa. A B C D E C D D B D B C D and all C D. Return from London for 1 week and going from London after 1 week via Rewari. Go home, take medicine for 1 week and come back after 1 week. अच्छा जी डॉक्टर साहब, राम राम। राम राम। साहब, राम राम। राम राम। राम राम। थारे में से कौन मरीज सै भाया? डॉक्टर साहब, हम सब तो ठीक सै। ठीक सै? हैं? फिर यहाँ क्यों आए सो? कुछ लेने आए सो? वैसे भी थम मन्ने सबके सब गुरु हनुमान के अखाड़े लग रहे सो। मैं तैयार सूं। आओ, लड़ जाओ, आ जाओ। डॉक्टर साहब, थारे तै किमे पूछना सै। यो क्या पूछताछ कार्यालय सै? डॉक्टर साहब, मरीज के बारे में पूछना सै। No residence, no dispensary, only चलता फिरता क्लिनिक। 500 advance fees. Low ji. Yes, you have 500 more, then mobile fees 500. जल्दी कर। Okay, okay, okay. Yes, पकड़ो this board in hand में and I come here and I sit and ढकेलो and I am Doctor Khowa and ढकेलो this ठेला। Come. Yes, where is मरीज? Yes, हाँ, yes, हाँ। Hey, I am Doctor Khowa, A B C D D B D, return from London after 1 week. Yes. Ram Ram. Ram Ram डॉक्टर साहब। यो सै मरीज? ये तो मन्ने टूटी हड्डी का ढांचा दिखे सै। हाँ। आराम से, आराम से डॉक्टर। अरे, तू डॉक्टर सै? डॉक्टर जी, कैसे इलाज करे? इलाज कर रहे सो, अक न्यू देख रहे सो कि मेरी कौन सी हड्डी बची है। हाय, तोड़ दिया रै। हाय, डॉक्टर, डॉक्टर, तेरा चेहरा मन्नै कुछ देख्या भाळा सा लागे सै। खाट पे पड़ा पड़ा यूं ही दिखे सै भैंस के। हाय डॉक्टर जी, हाय मर गया डॉक्टर जी, हाय, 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 मर गया। ये देख। हाय, हाय मर गया। बहुत सीरियस केस है। हाय मर गया। इलाज नहीं किया तो पाँव गड़ जाएगा। पाँव सड़ जाएगा? यूं कर, तू इसका पाँव बांधण नै टाट ल्या। ठीक है जल्दी। और तू उबड़ा चूना ल्या। हाँ, अभी गया। तेजाब ल्या। ये भी ले आया। लकड़ा, तू ल्या लकड़ा। डॉक्टर जी, तू मेरा इलाज करेगा कि मन्नै सती बनावेगा? मैं तन्नै भैंस पे बिठा के सती करूंगा। हैं? भैंस काळी सै। भैंस आला भोलू, भैंस आला भोलू। तेरा बाप भोलू। भोलू। अब मन्नै यूं बता, के मूसल कित सै? मूसल? मूसल मत मार भोलू, मैं मर जाऊंगा, मूसल मत मार। नहीं बताएगा तो यूं ले। हाय, हे भगवान, मन्नै बचा ले। भोलू, मत मारे। अब बता, कितना पैसा था? हाँ? हाँ, बता। 13,000। 13,000, निकाल 13,000। 13,000 कोन्या मेरे धोरै, 13,000। नहीं निकालेगा 13,000? कोन्या मेरे धोरै। हैं? हैं? तो ये पूंछ ला भैंस। भैंस का टूटा के नहीं टूटा? छोटे बड़े से। अरे। डॉक्टर जी। हाँ। 2,000 दे दूंगा। निकाल 2,000। 2,000 दे दूंगा डॉक्टर जी। निकाल 2,000। ये ले, ये ले 2,000 रुपये। 2,000। और मन्नै बख्श दे। 2,000। बाकी कितना? बाकी, हाँ। बाकी 11,000। 11,000। 11,000। 11,000। 11,000 बात है। हाय रे मूसल, हाय मूसल, तू मेरी क्यों जान का दुश्मन बन रहा? अरे मेरा जी काट के छोड़ेगा के? हाय मूसल, हाय मूसल। अब देखना, जिस दिन लक्ष्मी के पाँव इस घर में पड़ेंगे ना, तेरी माँ भी उसने पूजेगी। हाँ, पानी दे। अरे पूजा वूजा तो बाद में कर लूंगी, पर तम मन्ने न्यू बताओ, कुछ लेन देन की बात भी हुई के ना? लेन देन का सवाल ही नहीं उठता। और अगर वह लेकर भी आई, तो उसके सहारे म्हारे अमर की जिंदगी ना कट जाएगी। सुन कौशल्या, पूत सपूत तो क्यों धन संचय, पूत कपूत तो क्यों धन संचय। धन दौलत की जरूरत किसे ना होती। अर छोरे आले तो शादी या खातर करे हैं कि छोरी आले तै बहुत कुछ ले लें। जै तू राव शिवराज ने जानती होती तो इसी बात ही ना करती। मन्ने शिवराज को जानन की कोई जरूरत ना सै। मैं तो उस बला ने जैसे तैसे इस घर से विदा करना चाहूँ सूं। वाह माँ वाह। अरे हाथी के दांत खावण के और, अर दिखावण के और। अरे गुड़ खाओ सो, अर गुलगुलां तै परहेज रखो सो। आनंद, तू चाहवे के सै? वो तू अच्छी तरह जाणे सै। माँ, अपना सौतेलापन इतना मत दिखा कि लोग अपनी बेटियां का नाम कैकई की तरियां रेशमा भी धरना छोड़ दे माँ। आनंद, मैं तेरी हर बात से तंग आ चुकी सूं। तू मेरी हर बात में टांग अड़ावे सै। यो सब तेरे लाड प्यार का नतीजा सै, वरना मेरे घर के संस्कार इसे नहीं होते। वाह चौधरी धनराज, वाह। आज जब हिंदुस्तान की औरत घूंघट तै बाहर निकल के संसद तक पहुंच रही सै, कल्पना बन के आकाश में उड़ रही सै, वहीं थारी सगी बेटी ने थारे तै घूंघट काढ़ना पड़े सै। क्या यो ही थारे संस्कार सै? आनंद! मन्नै 5 लाख रुपये चाहिए। 5 लाख रुपये? पर क्यां ताईं? अपनी बहन का ब्याह खातर। थारा तो इरादा उसने नुए धकेलण का था, पर यो भाई इसा नहीं होण देगा। आड़ै कोई दान धर्म का खैरात खाता कोनी खोल राख्या। खोल राख्या सै, खोल राख्या सै, अपनी खोखली शान का खोल राख्या सै। तम नहीं दोगे तो मैं कोर्ट में जाकर अपना हक मांगूंगा। फिर सोच लो, कहीं तम और थारे संस्कार कोर्ट में बैठे मूंगफली ना चबावें। इब बोलो, के इरादा सै थारा? That's like a good father. चाल बेटा। धर्मपाल, तू बड़े आने वाली सुना दे। बहुत सही कही सै। हाँ। अरे कौन सै? पिताजी, मैं अमर सूं। हाँ। पिताजी, तम भी चालते तो बढ़िया होता। अरे देख बेटा, घड़ी शुभ होनी चाहिए, हाँ? उसमें आदमी का होना ना होना कोई मायने नहीं रखता। क्यों धर्मपाल? कतई ठीक बात सै। कौन सा ऐसा बाप होगा जो अपने बेटे का ब्याह नहीं देखना चाहेगा? तू बारात लेके चाल, मेरा घर में रहना ही ठीक सै। पिताजी के पैर छू। हाँ, हाँ। जाओ कौशल्या, छोड़ के आओ। जाओ। ठीक सै जी। सब लोग। रिश्ता के ताने बाने का कोमल सा एहसास है ये। कोमल सा एहसास है ये। पीहर और परिवार कुटुंब का प्यार भरा आभास है ये। प्यार भरा आभास है ये। बाहण और बेटी के जीवन का धरती और आकाश है ये। आन बान मान चुंदड़ी, आशा और विश्वास है ये। चुंदड़ी ते हर बेटी की साथण सै जिंदगी भर की।